हाँ शालू। मैं चाची बुलाओ था ना एक बार। के काम हो गया? मन्ने ना बेरा, वो तीळ ताळ देखण लाग रही थी, तो नु बेचण वाली आया करे, वा आ री है। ले तू नु कर, झाड़ू तू पूरी कर ले, अर मैं जा आऊंगी, इब्बे बुलाओ तै। आए, तेरा राम की बात कही समझ में कोनी आऊं के? हैं? के बात होगी? क्यों हुलिया बना रख्या सै यो? इतना छो में क्यों आवे है? हुलिये नै इसा के कर दिया मन्ने? नॉर्मल तो हूँ, और चाची के घर तक गई थी। अरे जब ठीक है शालू, हुलिये नै के हो रहा है इसके? अरे ओढ़ण पहरण का सबका जी करे है, अरे इसने पहर लिया तो के दिक्कत होगी? घणी फालतू की बात ना करे माँ, तन्ने अच्छी ढाल बेरा सै, इसका तलाक हो रहा है। और देख, हाथां में चूड़ी, इसके कान देख, इसका थोबड़ा देख। भाई, कोई टाइम जिस छोरी का तलाक हो जाए ना, उस खातर अगला खसम मरे बराबर हो जा है। एक बात बताऊं भाई, वो तलाक ना होया, वो तलाक तने करवाया था, ठीक सै? वो परिवार ने आज भी मैं अपना मानू हूँ और ये निशानी मैं हमेशा रखूंगी। उस परिवार ने अपना मानना सै और हमने दुश्मन समझ रही तू। भाई सूं तेरा, अच्छा सोचूं तेरा, बुरा कोन सोचदा। आदमी के भेष में शैतान है तू, ठीक है? भाई तो छोड़, किससे भी रिश्ता लायक कोन्या तू। भाई दूंगा। हरीश, तू के करण लाग रहा है? गाल के में तमाशा दिखाण लाग रहा। अच्छी बात है? अरे बाण है। मेरे ती शर्म लिहाज का पाठ पढ़ाने की जरूरत नहीं है। अच्छी ढाल जानू मैंने के करना के नहीं। बीच में नहीं आओगी माँ, बता दिए तेरे ती। ना इसने तो मारूंगा, गेल मरे तू भी गया, बता दी है। तेरी छोटी बाण है, इकलौती बाण है, और के दिक्कत है तन्ने आगे पीछे? और तलाक हो रहा है तो किसने करवाया है, नू भी तो देख ले ना तू। तो फिर इससे का तो भला सोचण लाग रहा हूँ मैं, दो दिन पाछे रिश्ता आले आऊंगे, कम से कम कुंवारी छोरी की ढाल दिखनी चाहिए या। मैं ना बैठूं। दूर तो दिखे ब्याही त्याही। मैं किसे के स्यामी नू बैठूं कोन्या, ना मन्ने रिश्ता करवाना, ना मन्ने ब्याह करवाना, ठीक है? रिश्ता अपना करवा ले तू। तेरे तो फेरे मैं करवाऊंगा, तो तेरी लाश गैल करवाने पड़ो। जुबान दे रख्या अगला तो मैंने। तू के कहण लाग रहा है? ठीक कहण लाग रहा सूं मैं। इन्हें कितने दिन होए तलाक ने? अरे परिवार ने पे भूली थोड़ा ना है, सब कुछ याद आवे। तू अगले घरां बैठाण की बात करण लाग रहा है। शर्म कर ले किमे हरीश, शर्म कर ले। किस परिवार ने याद करे सै या? हैं? जो म्हारे लायक के थे? हरामजादे, तमीज नहीं, राखण का सलीका नहीं, म्हारे बराबर का उनका लेवल नहीं, हैं? कौन सा लेवल है तेरा? कोई लेवल? माँ ने तू किमे मानता ना, बाप ने तू किमे मानता ना, भाण भाई ने तू किमे मानता ना, कौन सा लेवल है? चुप हो जा, तेरी काची की ढाल जबान चाले सै ना, काट के फाक दूंगा छोरी, बता दिया तेरे ती बात है। तू जा, जा भीतर। समझा दे माँ इसने, मैं भूल जाऊंगा कि इसका भाई हूँ। मैं बार बार इस तरह समझाए जाऊंगी के? कुछ तो तू भी तो अपना दिमाग लगा, तू क्यों ना समझता? आज की दुनिया का हिसाब तै मेरा दिमाग जमा सही दिशा में चलण लाग रहा है और मैं जो कुछ करण लाग रहा हूँ, सोच समझ के करण लाग रहा हूँ। सोच समझ के करे है ना, तो आज तेरी बाण घरां कोना बैठी होवे। इसे की भलाई खातर बिठाई सै, बार बार इस बात का रट्टा ना लगाओ, बता दी सै। ना मेरे अंदर का शैतान जगाओ थाम। देख लिया तेरे भीतर का शैतान। जब मन्ने नू बेरा होता ना, अक मेरी औलाद इसी लिकड़ेगी या हमने सुख के टूक नहीं दे सकता, तो पैदा होते इसकी घेटी में गूठा दे देती। बहुत प्यारी लग रही है मन्ने, बहुत भी प्यारी लग रही है। पिया पाछे देख, तंदुरुस्त हो जाए आदमी। और मेरी ताई नू कहती, दूध पिया कर, दूध। देख ले, हाथ में बोतल ले रहा है। तड़के इसके ना नून के भी रुपये कोन्या थे। ये बोतल के रुपये बेरा ने किस निरभाग ने दे दिए। देख क्यूकर टुलकदा आवे सै। शर्म भी कोन्या आती। जिंदगी खराब कर रखी है। पीपा में चून कोन्या और इसने बोतल भावे। तू के करे हाड़े? करूं के थी, रोऊं सूं अपने भाग ने। तू या ठा के बोतल सारे गाम में कह आया, किसने ना देख्या होगा। कम तै कम छोरी सिवासण हो रही है, इतनी तो शर्म कर ले। कौन रिश्ता लेगा भले घर का उसका? आगे पाछे हांडे थी नू कहे, छोरी का रिश्ता ले ले, रिश्ता ले ले, और तू छोरी खातर रोवे है। चीनू की छोरी मिनटां में ब्याही जा, चिंता ना करे तू इस बात की। ये रुपया आए कड़े तै तेरे धोरे, और जब पीसे आ भी गए थे तो रसोई का सामान क्यों ना लाया? गाम में इज्जत सै खीनू की, किसे घर ना चल्या जा, पीसा ने कोई नाटदा ए कोन्या। नू कह सै ले जा, 1000 चाहिए, 500 चाहिए, 10,000 चाहिए, बोल कितने लेने हैं? किसे पे उधार ठा के ल्याओगा ने, वे उल्टे भी देणे सै। अक मन्ने कुंडी ढोणी पड़ेगी, वा उधार मन्ने तारणी पड़ेगी। हाँ, तो ज्यादा ए बोल रहा है, किसने बटन दबा तेरा? बता, किसने बटन दबा तेरा? फालतू बोल रहा है, हैं? आज तक तेरी हिम्मत कोनी मेरे आगे बोलण की। कुकर जबान लड़ा हो तू? तन्ने काट दूंगा तन्ने। तो मन्ने गली में बता जी, खिन्नू लिकड़ा है ना, लोग हर रास्ता साफ कर दे मेरे खातर। न्यू कह दे लिकड़ जाण दे भाई खिन्नू साहब ने। और तू फालतू बोल रहा है। तो मन्ने के गलत कहा इसा? रा के बात कही है? अरे मेरा बढ़िया मौसम बन रहा था, हाँ? नाश करा खामखा, प्यारी प्यारी बात कर, न्यू कह के खाओगा? हैं, के ल्याऊं तेरे खातर, ये बात हो लुगाई की? अरे लुगाई चाहो तो है ना आदमी ने के रख, किस बलबूते पर खड़्या कर दे। और मेरी लुगाई सवेरे पहला रोणा गेर दिया। खाणा बना दिया मेरे खातर? रोटी कड़े तो बनाऊं थी, चून तो था ही कोन्या। फिर या मेरी गलती है? काल भी बता सके थी। मन्ने तो कही थी, सवेरे भी कही थी। किसका ल्याऊंगा मैं? मर ले करने, मर ले। बड़ी यार, तन्ने भी प्यार थी हूँ। हाँ? किसी बात करण लाग रही हो? ना। सही बोल रही तू? पी के देख, टेस्ट न्यारा हो है। ना, तम नहीं बनी रहो। दिमाग बावन बुद्धि हो जैसे या पिया बचे। अरे इसने तो अमृत का प्याला लोग बोल रहे हैं, अगर हम नहीं पीवांगे तो ठेका आला के बालक भूखे मर जाएंगे। बता। तो वो भी तो बालक हैं। घरा बैठ के पी लिया कर। क्यों? बेइज्जती कोनी हो के गाल में? बेइज्जती? अरे इससे तो इज्जत बना है। एक हमेशा याद रखनी चाहिए बात, 10,000 रुपया का काम हो, चाहे 20 का हो, चाहे लाख का हो, एक बोतल काम बनवा दे फ्री में, और पैसे दे दे कितने बनाया कोन्या। मधु। हाँ माँ। बेटा, चून पड़ा है तो थोड़ा चून भे दे, दो रोटी सेक दूं तेरा बाबू खातर। माँ, भेऊं कड़े तै, आटा तो कतिए ना रह रहा। पप्पू की चक्की पर लिया तू चून, कौन आटा का? खिन्नू का नाम चल है, मिट्या नहीं सही बे, के न्यू सोच दी हो, खत्म हो लिया खिन्नू। क्यूकर चली जाऊं? पहले की उधार तो तारी ना उसकी, जांदी आनी भी शर्म आवे मन्ने तो। शर्म किस बात की, न्यू बताओ? आगा पाछा किसका कोन्या होंदा, बता। पैसे खिन्नू किसे के नहीं रखा करे, टाइम पे सबके दे है। बता दी ना बेटी, लाडवाड़ आ तो। अरे, परा ने मर ले ना, तन्ने बेरा कोनी छेरिया होगी आड़े। बैठ जा मेरी लाडो, मेरी प्यारी बेटी है। बेटी, मन्ने तेरा रिश्ता कर दिया सुथरे घर में, आच्छो कारोबार होण का। अगला न हो लिया बिचौला, तेरी बेटी दुखी नहीं पाओगी। पर बाबू, मेरी तो पढ़ाई रह रही है बे, पूरी कड़े होई है। बेटी, तेरे बाबू ने ना सारी खोल कर ली उनते। न्यू कह सैं हम पढ़ा लेंगे और किसी चीज की उस घर में कमी नहीं है। मन्ने उस बिचौला विश्वास है कि मेरी बेटी है ना भाई, राज करेगी उड़े, और मन्ने के चाहिए बस। और बेटी, मन्ने पूरा गांव में किसी की चिंता कोनी, बस लाडो मन्ने तेरी चिंता है। बाबू, माँ ए समझा ने, इब के तकाजा ब्याह का? तो छोरी बनाटे है और पढ़ाई भी पूरी ना हुई है, थोड़े दिन और रुक जाओ, फिर कर देंगे रिश्ता। छोरी को नाटे, तू नाटे है, तेरी हिम्मत कुकर हुई, कुकर हुई तेरी हिम्मत ते? मैं कड़े नाटी हूँ। न्यू नहीं कहंदी, छणा तन्ने टोया तो सही है टोया हुआ, तू के न्याऊ टोगा, हाँ? तो मैं न्यू या मेरी बेटी कोन्या? बेटी तो बता। अपनी ही है। फिर बेटी कोनी के, बेटी कोनी के, बेटी कोनी के, बता दे मन्ने। कर दिया। हाँ? मन्ने बेरा सै, इस घर तै तू छोरी ने बचाणा चाहवै सै, खिन्नू इसा होणे कोन दे। जीवै सै। कदे न्यू सोच दियो, काट के दाब दूंगा, मिनट एक लगेगी। बता, फिर कहोगी के? फिर कहोगी के? फिर कहोगी के? फिर कहोगी के? बाबू, बाबू। हाँ, फिर कहोगी? बाबू, मैं हाथ जोड़ू तेरा, हाँ? मेरी माँ का ना मारे। बता। बाबू, तू जिस पर कहेगा, मैं न्यूए करूंगी। हाँ, देख, मेरी बेटी दे समझदार है, देख। हाँ, ये रांड की जबान चाल रही है, हाँ? तन्ने बेरा नहीं। अरे खिन्नू तो बड़े बड़े, बता, इस गली में कोई बोल रहा सै मेरे आगे? बाबू। कोई नहीं बोलता। कोई कोनी बोलता। तू एक ट्रेली का लड़ रही थी, मिनट में हटवा दी खिन्नू नाट दे, अगले नु ले जा। हैं? फिर? तेरी तो हिम्मत है के है मेरे आगे? बाबू। क्या तेरी हिम्मत के है? न्यू बता दे मन्ने। न्यू बता दे। ज्यूकर तू कहेगा, मैं न्यूए करूंगी। हाँ, न्यू। ठीक है? चल माँ, चल भीतर चल तू। भीतर खाणा बणा ल्यो और चुन ल्याओ पप्पू को, मेरा नाम ल्यो। ठीक सै? ठीक सै, लिया। माँ, चुप हो जा, रो ना। देख, आज ना तो काल रिश्ता तो इसे ने करणा है, तो तू मान क्यों ना जांदी या बात? मान गी माँ, और कुकर मान्या करें? मन्ने बेरा है, तन्ने आगे पढ़णा है, फेर न्यू कहा करें, एक शराबी के घर बेटी पैदा हो जाए ना, उसकी जिंदगी का फैसला इस मालिक के भरोसे है। वाह बेटे वाह, मान गी। अरे ओ बेशरम, न्यू तो देख ले, घाम लाग रह्या है, पाछे घाम लाग ले, इतने थम उठो कोन्या, खड़्या हो ले। देखिए, खेत में तै भी उल्टा आ लिया मैं, पड़्या उरे मोधा मुँह, किमे शर्म आओ थोड़ी बहुत। अरे बूढ़ा हो रह्या, मैं तो खेत में रगड़न लाग रह्या, तू उरे पड़्या सै। बाबू, तन्ने बेरा है ना, बखत तै उठ लिया करूं, आज आंखें ना खुली। अर आज तो बेरा है ना के हो रह्या है, इसा जी करा बस सुत्ते रहूं, आंखें ना खुलती। आंख तो जी खुले ना जितनी तो कमाण की, नींद तो आ रही है हराम मतरी। इसके ऊपर क्यों चिल्लाण लाग रहा है? घर में एक और है, उस पर तेरी पार ना बसाती के? उस तै के मना कहता, वो उत माटी ठा रहा है घर में। अरे कहण का तन्ने बेरा कोन्या, मैं क्यों चुप सूं? या चुप्पी है ना, या चुप्पी ही घर का नाश करा रही है। अरे बाबू के होते सराते अर औलाद की घर में चालण लाग रही है, या अच्छी बात सै? कोई ना माँ, तू भी क्यों सिर पर चढ़ा बाबू का है? बस में तो वो किसे का भी कोन्या। अरे नुए तो करके कहूँ सूं इसते, और इसका आगे क्यों रोऊँ सूं? किते किते नौकरी देख ले के भाई, मेरे की ढाल अपना काम संभाल ले खेत का। फिर तन्ने के लागे है, यो ठाली पड़ा है रह, कोशिश ना करता होगा के? हैं? कोई बात कोनी माँ, ये बाबू ने छो उठ रहा है, किसे पर तो झाड़ेगा। सबने बेरा हो, कोनी सुणदा। अर मैं सारी समझूं बाबू, चिंता मत ना करे। जो उसने कर राखी ना, उसके सारे करे आगे होंगे, और ना आवेंगे तो मैं ले दूंगा। अरे चिंता तो भाई साची सै, मन्ने यार इंगटी भी दिखे है और तू भी दिखे है, काम मन्ने सारे करणे आवे सै। या तो बात है ना, अपने सबके बीच में या छोरी पिस रही है। मेरे तै ना देख्या जाता उसका नू रोणा, तिल तिल करके मरण लाग रही है वा छोरी। कोई बात कोनी माँ, थोड़े दिन की दिक्कत सै। अर बाबू, बात कर राखी मैंने दो तीन जगह, उसका तो काम बने जागा मेरा भी। अर एकली नौकरी नौकरी की ना कर राखी, ब्याह की भी कर राखी है। के बात है? तू बड़ला तो भी एक चंदा बाद दिखे मन्ने तो, सारी तैयारी पहले ही कर रह्या सै। नौकरी लागते ना अपना करके ब्याह एक और ने। क्यों, थमने माँ बाप तो दिखते कोनी, मर रहे सैं थारे खातर तो ये, थमने बस थारी थारी जिंदगी दिखे है। अर मन्ने नू बता, कै एक रुपया बिके है तू भी? माँ, तू बता ना बाबू ने, तन्ने लाग्या मैं इसा हूँ? अर जै इसा ही होंदा, तो मैं भी हरीश के गेल्या लाग जांदा। वो भी ना लाग्या करता इसा, वो भी घणा ही सूधा दिख्या करता। फिर इसने के ब्याह कर लिया? आप इसकी पसंद जो इसने कर रखी है, उसने एक बार देख लो, मिल लो, फेट लो, फिर पाछा आप देख लो के करना, के ना और करना। इसके बाद के करेगा? बाबू। अरे पायां पे खड़्या कोनी, उससे पहले इसने पर्चे चाहिए। सुन तो लो पूरी। के सुनूं भाई? गरीब घर तै है, इतना ब्योंत कोन्या उनका, अक वे तेरे छोरे की बोली ला सकें। अपने जात बिरादरी की सै, अक और कोई सै? सारी चीज ठीक सै। ठीक सै, देख ले भाई। पर पहला नाटूंगा तो भी तन्ने तो करनी सै। बाबू, सारी चीज सही करूंगा मैं। मेरा ब्याह तो पहले सालू का भी करूंगा। करेगा। उसका घर उजड़ रहा, वो मन्ने बसाना है। कर ले भाई, देख लेंगे, दिखा के पर करे। जब तक मेरा पाँव ऊपर नहीं होंदा ना, इतना मैं बोल कोन सकता। जा तो उसकी मैं भी सुनूं थारा गेल्या गेल्या। जिस दिन मेरी सेटलमेंट घल गई, उस दिन मैं उसने आपे दिन में तारे दिखा दूंगा। भाई। सारी चौधर झड़ती हांडेगी। बस हम तो नू चाहवां, पहला शालू ना ठौर ठिकाणा हो जा ना, जिंदगी बस सुख तै कट जा म्हारी। पाणी लेण जाऊं हूँ मैं। के हो रहा है? हैं? इतने फोन क्यां तै करे थी? अर यो इतना बड़ा बंटा ले रही, सूरज नै जल देगी। इस तै बड़ा बासण कौन था थारा घर नै? मैं पाणी भरण ना आई आड़ै, तेरे तै बात करण आई हूँ। अर इस तै बढ़िया जगह और कोई ना थी। अच्छा, तेरे कॉलेज की एक दिन छुट्टी होई है और उस्से में तू रह ना पा रही, पर बतावै कोन्या, कदे मैं राजी हो जाऊं। अर तन्नै मिलण नै या ए जगह पाई, कोई गाम का देख लेगा, के सोचेगा? या बात तो सच है, मैं तेरे बिना ना रह सकती, पर इब रहना पड़ेगा। अर तू भी रहना सीख ले। के बोल रहा तू? पागल पुगल है के? ये बात करण बुला हूँ उरै? बेबुद्धि की प्राणी, नू तो सोच ले, तेरी ये बात सुन के जब मेरा किमे हो गया, तो मन्नै आड़ै तै घर नै कौन लेके जागा? मैं सच कहूँ, मेरे बाबू ने मेरा रिश्ता पक्का कर दिया। बाबू का नाम क्यों ले है? नू ए नै कह दे अक मन्नै तेरे गेल्या कोनी रहना, कोई और पसंद आ रहा है। ये सब तो बहाने हो हैं पीछा छुड़ाण के। अर मैं तन्नै अलग सोच्या करदा। अर वा ए बात कही है ना किसे नै, लुगाई जात होवै इसी है, तेरा थोड़ी ना कसूर है। कसूर तो मेरी किस्मत का है। मन्नै एक इसा घर में जन्म ले लिया, जड़ै मेरे बाप नै शराब के अलावा कोई दूसरी चीज ना दिखती, छोरी भी नहीं। या तो कोई बात ना हुई, मेरे घर कै बड़ण देख लेगी ना, सब क्यांए नै भूल जाएगी। अर तू मन्नै एक बात बता, इस बात की क्या गारंटी है, जो रिश्ता तेरा बाप देखेगा वो मेरे तै बढ़िया पावैगा? अर तू छोड़ इन बातां नै, मन्नै इन बातां तै कोई मतलब ही कोनी। ये बंटे बुंटे आड़ै छोड़, मैं तन्नै मेरे तै दूर नहीं कर सकता। चल। ना सोनू, अगर आज मैं तेरे साथ चाली ना, तो मेरा बाबू मेरी माँ नै जी तै मार देगा। मेरी माँ खातर मन्नै मेरे बाप के हिसाब तै ब्याह करणा पड़ेगा। अर मेरे खातर? तो मैं क्या करूं? मेरे खातर तन्नै यो तोहफा धर राख्या था के? अक वक्त आवैगा जद मेरे तै लौटा देगी। आज तन्नै माँ दिख गई, परिवार दिख गया, मैं तो कदे दिख्या ही कोनी। क्यों? क्योंकि मैं तो तेरी जिंदगी का हिस्सा ही कोनी, हमेशा तेरे तै दूर था, अर आज भी मन्नै दूर ए करण लाग रही है। इसी बात कोन्या, पर मेरी जिंदगी का कोई भी पल इसा कोनी जिसमें मन्नै तू ना सोच्या हो। पर मन्नै जाणा पड़ेगा। अगर मेरी वजह तै मेरी माँ मर गई, तो मैं खुद नै कदे भी माफ ना कर पाऊंगी। मैं तेरे साथ रहूं जरूर गी, पर जी नहीं पाऊंगी। तो अपणा खातर यो ही सही रहेगा, भूल जा मन्नै। बहुत आसानी तै कह दी तन्नै या बात, पर जिंदगी काटणी आसान ना होंदी। बात तो वो कोई कह दे है, पर उनका बाद मिला है सिर्फ यो ए। दारू? अरे तेरे तै तो या उम्मीद ना थी मन्नै, तेरे तै तो या उम्मीद ना थी। के करके मानेगा? अरे जीण जोगे छोड़ दो हमनै। तेरे तै तो इतनी आस उम्मीद लगा रखी थी मन्नै, तू कमा के खवावैगा। तेरी भाण घर नै बैठी है। अरे डूब के मर जाओ तम। अरे उसनै तो छाती में पा ला रखे सै। तू और कौन से दिन दिखावैगा? बकस दो हमनै, बकस दो। अरे गोली लाके मारती दे दो दोनुआं ती, खाकर मर जा। कम तै कम ऊपर आले धोरै जाके तो स्वर्ग में साझा हो जाएगा। आड़ै नरक की जिंदगी जी रहे हम। अरे सोनू, अरे भाई, तन्नै जमा भी ना सोची अक तेरी इस हरकत का अरे जब बाबू ने बेरा पाटेगा, उसके मन पे के बीतेगी। अरे जीते जी मर जाएगा वो तो, कम तै कम उसके तेरे नाम की एक उम्मीद है अक मेरा एक बेटा है जो सारे बिगड़े कामां ने ठीक कर देगा। मेरा एक बेटा है जो घर परिवार संभाल लेगा। तने तो वा आस भी मेट दी। किसकी आस पूरी करूँगा मैं? आस कोनी मिटी बेबे, आज तो तेरा भाई ए मिट गया। अरे इसा के हो गया जिसके कारण तेरे यो जहर मुंह का लाणा पड़या? अरे मन्ने माफ कर दे माँ, इब तो मैं खुद ने ना संभाल सकता, तन्ने के संभालूंगा, तन्ने के संभालूंगा। सोनू, बेटा, सोनू, बेटा। सोनू, सोनू, सोनू। तेरा हो के गया? सोनू। क्यां तै हो रहा है नू? तू क्यां ती उम्मीद तोड़ रहा? तेरे के हो गया? बेटा, मैं माफी मांगू, हमने कुछ तेरे ते गलत कह दिया हो, पर तू नू मना कर, गाल में क्यों पड़े तू? ना माँ, तमने कुछ ना कही। फिर के हो गया? जिस छोरी ते मैं प्यार करूँ था, आज वा तेरे बेटे ने मार के चली गई। प्यार करे था? आज उसके माँ बाप उस खातर ऊपर हो गए, मैं कुछ ना रहा उस खातर। मैं किस खातर जीऊँगा माँ? मन्ने तो मेरे जीण का आधार ए ना दिखता। क्यां तै भाई, क्यां तै कोना तेरे जीण का आधार? तेरी माँ, तेरा बाबू, तेरी बाण, अरे सबकी उम्मीद है तू, म्हारी जीण की आस है तू। अरे एक छोरी के पीछे अपनी अर म्हारी जिंदगी खराब ना करे भाई। बेटा, मन्ने इतनी तपस्या कर कर तू पाला पोसा, इतना बड्डा करा, और आज तू मेरे प्यार का यो सिला देण लाग रह्या एक छोरी खातर। तू म्हारी तपस्या ने भूल गया। बेटा, तू नू देख ना, वो छोरी ने अपने माँ बाप संभाल लिए और तू छोरा होके हिम्मत हार गया। तन्ने मेरी कसम है, जे आज के बाद तन्ने दारू का हाथ भी लाया तो म्हारा मरया मुंह देखेगा। और आज के बाद तू उस ढाल जिएगा जिस ढाल हम कहांगे। सुन गी तन्ने इब? बुला ले छोरी ने। बुलाऊं। मधु ए, मधु। ले आओ जी, फिर विदाई की तैयारी करां, फिर आप भी लेट हो हो। हाँ, हाँ, ले। ऊँ भी कई बार होगी तन्ने भूखा कुत्ता की ढाल लखाते। के करण लाग रहे हो थाम यो? छोरी के रुपये लिए थामने? ओहो, छोरी के पैसे कोन लिए। ले, और ले, पसंद सै मन्ने या, पकड़। अरे, ये तो साहब ने अपना खर्चा पाणी के दिए हैं। नु कहा थाम गरीब आदमी सो। नु बता, अपने बारे में इतना सोचा है, अपनी बेटी के बारे में तो बहुत बढ़िया सोचेगा। तू तो बावली सै। तू नु बता, गरीब की बेटी ने कोई कोई अपनावे। ये तो भले आदमी है, सज्जन आदमी सै। इनने कह दी, बेटी ने पढ़ाओगा, लिखाओगा, नौकरी चाहोगी तो नौकरी करवा देंगे। ना इनके घर में कमी कोनी क्याहें की भी। कमी कोनी, जिद्दे तै अपणाई कोनी मेरी बेटी, खरीदी है। अर इसे घर में मैं ना भेजूं अपनी छोरी ने। फालतू बोल रहा तू। मेरी बात सुन, ये फालतू बात सुणने का टाइम मेरे धोरे भी नहीं है। वजन कम लागता हो ना इनमें, और बता दिए मन्ने। ना साहब। ना मधु। ठीक सै पैसे इतने। मैं कोना जाण दूं तन्ने। फालतू बोल सै के तू, रुक जा। बाबू, तू चिंता ना करे, तू मन्ने जित भी भेजेगा, मैं खुशी खुशी चली जाऊंगी उड़े। अर माँ, मेरा बाबू है यो, मेरे बारे में अच्छे सोचा होगा इसने। तू अनपढ़ सै ना, अनपढ़ आली बात करेगी। देख, मेरी बेटी पढ़ी लिखी सै, देख कितनी अच्छी बात कही सै। बाप का कह्या जिबे मान लिया इसने, जाण ने तैयार है मेरी बेटी, खुश रहोगी मेरी लाडो। ना, मधु। ले बेटी, तेरा हाथ, ले बेटा, आज के बाद म्हारी बेटी आपकी होई जी। सुन, यो घूंघट नीचे है, मेरे आगे उठेगा यो, और किसे आगे नहीं। और आज के बाद तेरी जिंदगी जुकर मैं चाहूंगा ना, नू चलेगी। चल। ठीक है जी। हो ले आगे ना। खा ले नोटां नै। अरे तन्नै शर्म आणी चाहिए। उस बेटी ती जन्म दे राख्या है, अर तन्नै वा इसे कसाई के हाथां में सौंप दी। देख्या कोनी आड़ै किस तरह बोलै था। मैं न्यू कहूँ, ये कमाई कितने एक दिन खा लेगा तू? कितने एक दिन चाल जाएगी या? घणे आंसू ना बहावै, खानदानी घर का छोरा सै, सोना में पीळा हो रहा सै, अपणी बेटी नै भी पीळी कर दिया सोना में। अरे किम्मे दुख कोनी अपणी छोरी नै, इब्बे रोणा गेरेगी ना, तो छोरी का के सोचै, न्यू बता दे। अरे तू भगवान दुआ कर, मेरी बेटी खुश रहे। मन्नै भी मेरी बेटी का आशीर्वाद दिया है, मेरी बेटी जिंदगी भर खुश रहे। और तेरा के कर ले सत्यानाशण है, इब्बे पहलां आंसू गेरण लागी, छोरी नै कदम बाहर कोनी टेक्या घर तै, इब्बे पहलां आंसू गेरण लागी। मेरे में माँ की ममता बाकी है, पर तेरा बाप का प्यार कती मर रहा है। और मैं तो न्यू कहूँ, जै इसे बापां नै तो जन्म होण दे बेटी का, बाप मर जा तो अच्छा रहे, ताकि यो दिन ना देखणा पड़े किसे बेटी नै। तेरे कर्म में रोणा लिख रह्या सै, रोएगी, मेरे बस की कोन्या। ठीक है, माता लक्ष्मी आ रही सै, इसनै रोवै सै देख के। दुनिया दुआ मनावै, म्हारै लक्ष्मी आणी चाहिए। हरीश, या कौन है? घरआली है मेरी। घरआली? हाँ। अरे म्हारे तै पूछ तो लिया, अपणी जात बिरादरी की सै, कौन सै, कौन ना है। अक हम कती मरे समझ लिए, किमे तो इज्जत होगी म्हारी इस घर में। मेरी पसंद कै आगै जात बिरादरी कोई औकात ना है, ना मेरा ऐसा टेम आया है जो थारे तै किमे पूछूं मैं। तन्नै सारे हक छीन राखे हैं, एक यो तो हक दे देता, अक तेरी छोरी तो हम पसंद कर रहे हैं। रोटी तक मेरी पसंद की खाओ थाम इस घर में, अर मेरी खातर छोरी पसंद करोगे थाम? शर्म आ रही हो कुछ? छोरी, तेरे हाथां नै काट दूंगा। तो समझ में आई बात है? इस तै क्यों कह है? मन्नै के कर दिया? मुंह ही तो देखूं थी तेरी बहू का। क्यों देखे थी तू मुंह? तड़कै आड़ै नै घूमेगी मुंह गाड़ के फेर। फालतू जबान ना लड़ावै मेरे गेल। और सुन ले कान खोल के तू भी, इस घर के आदमियां तै तेरा कोई ताल्लुकात नहीं होणा चाहिए, समझ में आई? जुकर मैं कहूँगा ना, न्यू रहणा तन्नै इस घर में। अगर दिन नै रात कहूँ ना, तो तेरी खातर रात है, और रात नै दिन कहूँ, तो दिन होणा चाहिए। तो न्यू भी बता दे, बहू ले है गुलाम है। छोरी, पहले जाड़ वाला मेरी तेरे ऊपर है। चुप रहा कर, मेरे स्यामी ना बोल्या करे। बाहण सै तू, जा छोड़ राखी सै। कोना छोड़ राखी, सब तै पहला बाडा मेरे लाया था तन्नै। तेरे बाडा लाग्या कोनी सै बे। एक बार मैं तो मुंह देख लूं, मुंह दिखाई तो कर ले। तेरा दिमाग खराब हो रहा है माँ, देख ले तू मुंह। तुम इस तै क्यों बोलो, क्यों अपनी बेइज्जती कराओ सो? तो बाबू, कौन है, कित की है, क्यूकर लेके आया, किमे तो बेरा होणा चाहिए हमनै कि ना? इसनै किसे तै कोई मतलब कोन्या, इसनै तो बस पैसे दिखे, चाहे के बेरा के ठा के ल्याया है, कित तै ल्याया है, और अपनी इज्जत बचा ले, थारे पै बचाई जा सको। और अपनी बहू कै आगै न्यू कहण लाग रहा है, इन तै थारा कोई लागा देगा कोन्या। क्यों इज्जत करेगी तड़कै हमारी? इब पहलां इज्जत के झंडे गाड़ दिए इसनै, कर ली म्हारी तो इज्जत इसनै। इसनै बेरा इज्जत के चीज हो, जो बहू तै लखण सिखावैगा। इसनै तो सदा या ही आई है, लोगां तै बेईमाना करणा और खुद का पेट भरणा। इसनै दूसरे तै कोई मतलब कोन्या। ठीक सै फिर बाबू, इननै म्हारे तै मतलब ना है ना, तो आगै तै हमनै भी इन तै मतलब कोन्या। किम्मे करो म्हारा भामें। कर लो अपना काम। जी, आपकी सारी बात ठीक सै, पर जो बर्ताव आप अपने घर क्यां गैल कर रहे हो, वो ठीक कोन्या। तेरे तै पूछनी पड़ेगी के मन्नै इब? कुकर रहणा इस घर में, कुकर नहीं। आई नै तन्नै मिनट कोनी होई है, हैं? लेक्चर इतने दे है। मेरी बात सुन ले, ज्ञान की जरूरत कोन्या मन्नै, और लुगाई जात का इतना बोलना बिल्कुल भी पसंद नहीं है। याद राखिए या बात हमेशा खातर। मैं तो बस इतना ही कहूँ थी, उनकी गलती के है? वे बस मुंह तो देखैं थी मेरा। तेरा मुंह देखण का अधिकार सिर्फ मन्नै है। अरे मेरी बात सुन, इस कमरा में तेरी जिंदगी है, इस चार दीवारी के बाहर तेरी पजेबां की भी आवाज नहीं जानी चाहिए, समझ में आई? के सुणै उनकी? जिन्नै रहण का तरीका नहीं बेरा, लेण देण का ज्ञान नहीं, हैं? बिजनेस में कर सकते नहीं, घर नहीं संभाल सकते, इतने तेज कोनी, गवार आदमी हैं सुसरे। टेम काटैं हैं, मेरे टुकड़े पड़ रहे हैं। जिस दिन चाहूँगा ना, इस घर तै बाहर कर दूंगा सारयां नै। सारा सब में मेरा नाम है। अर मेरी बात सुण, मेरा तो एक ए मानना है, पैसा अर लुगाई पर्दा में रहवै नै तो बढ़िया हो सै। समझ में आई बात? ज्यादा दिखावा करूंगा नै, नजर लाग जाएगी, अर मैं या नजर लागण दूं कोनी। यो रोणा धोणा पसंद कोनी मन्नै, मुंह हाथ धो ले। तेरा ही घर है इब यो, हिसाब से रह। बाबू, मैं सच में तेरी बेटी थी भी अक ना, क्योंकि जो तन्नै मेरी गैल करया है, वो तो कोई अपणा दुश्मन गैल भी ना करै। के बिगाड़ दिया था मन्नै तेरा इसा, जो तन्नै मैं इस नरक में झोंक दी? हे भगवान, इनकै गैल सोनू की फोटो। कौन सा खेल खेलण लाग रह्या तू मेरी गैल? मैं तो कुछ समझ में ना आ रह्या। इनके साथ सोनू की फोटो, इसका मतलब ये भाई हैं सोनू के। भगवान, तू कौन सा खेल खेलण लाग रह्या है मेरे गैल? मेरे कुछ समझ में ना आ रही। इब तो यो घूंघट ढकै रहगा नै, तो ए सही रहगा सब खातर। जिस आदमी तै मैं इतना प्यार करया करदी, आज उस्से के घर में उस्से के भाई की ब्याही आगी। इसतै बड़ी बदनसीबी और के होती किसे खातर? मन्नै शुरू में ए बता दी थी, इस घर में मेरे हिसाब से रहना पड़ेगा। चुप हो जा। के हो रहा माँ? तू बाहर आवाज नहीं जाण की करती, बता दी है। यो माणस है, के है? पागल है के तू? के करेगा जाके? हैं? आगले की बहू है, आगला संभालेगा, जिस पर रखना चाहो रह लेगी। जानवर नै डाल मारेगा। तन्नै ना बेरा के, लेके आया था उस दिन के कही थी, दिन मैं कहूंगा तो दिन नै कहेगी, रात कहूंगा तो रात कहेगी। अर तू किधर जागा तै, तेरे ऊपर हाथ ठा दिया जब। इसके दिन रात सारे इकट्ठे कर दूंगा मैं 1 मिनट में। तू है ना। बतेरे दिन हो गए, शर्म कर दे। यो घर सै, कैद खाना कोन्या। भाई। अक इसमें यो माणसां नै रोक रोक के मारेगा और हम चुपचाप बैठे देखांगे। भाई, हमने तो ना चुपचाप देखना ही पड़ेगा जो कुछ हो रहा है। म्हारी सुणै है? न्यू कोन देखा जा माँ। के करेगा तू, हैं? और कर के सके, हाथ बंध रहे हैं म्हारे, कुछ ना कर सकते। हाथ तो मैं 1 मिनट में खोलना जानू हूँ माँ। तन्नै अर बाबू नै देख के डट रहा हूँ, और यो उस बात का पूरा फायदा ठा रहा है। बेटा, लड़ाई में किम्मे कोनी धरा, के तू मरेगा, के वो मरेगा, दोनों बातां में तो नुकसान म्हारा ही है। बेटे तो मारे जाएंगे दोनों। या भी किसे की बेटी है जिसनै यो बंद कमरे में कैद करके काटण लाग रहा? तेरे तै बार बार कहण लग रहा, हम कुछ ना कर सकते, तू जा, अपना काम कर ले। हम भी तो पी रहे हैं, देखण लाग रहे सब किम्मे। आज भेज देगी, हर बार नहीं जाऊंगा माँ। के करूं, के ना, कुछ समझ में नहीं आ रहा। भाभी, क्यों दुखी हो? मैं कर लूँगा। पागल हो रहा है के तू? हैं? क्या बात होगी? फिर हरीश देखेगा, फिर मैं पड़ेगा। क्यों रोला के रख रहा है तू? हाँ, तो इसकी आसंग कोन्या। अर ऊँ भी या ना आई थी, आपां नै करया करदे, ये फेर कर लेंगे। भाई तो चल्या जा रे, ना आसंग म्हारा सारा घर की खराब हो जाएगी। ठीक सै। आई भाभी, एक बात पूछूं? हाँ। इतना सारी दुनिया जहान में ब्याह करने की कोई आदमी मिला था के? हैं? इसने तो जिंदा जी म्हारी जिंदगी नरक कर रखी है। रात ने भी बाहर तक रोवे थी। कुट्टै यो, पिट्टै यो, ऐ के देख्या इसमें तन्नै? इस खातर अपना घर परिवार छोड़ दिया? के बात है? बोलणा आवै भी सै, गूंगी है, रोण की तो बड़ी ऊंची ऊंची आवाज आवै थी तेरी। के करूं मैं, मेरी किस्मत में यो लिख राख्या था। के खड़ा है सर पे? हजार बार कह रखी, मेरे पे हाथ ना उठाया कर, मैं बताऊं। तेरे के समझाई थी मन्नै कि दूर रहिए इसतै। दूर ना, मन्नै इसका के बुटके चुप! तेरे बहू आई है नोखी, मारे ना रहा। मानूं था, वहाँ 5-4 दिन और रह लेगी। तेरी रांड इसी जगह काटूंगा, मेवात में ब्याह करवाऊंगा तेरा इबकै। बोहड़ के नहीं आ जाएगी इस घर में। तेरे लिका तो मुंह दिखाया कोनी, तन्नै अपनी रांड कित काटी है, नू बता दे ना। करै बकवास मेरे गेल, अर इबकै मतना मार दिए। मैं नू कहूँ छोरी, मान जा तू, ना मन्नै मजबूर करै, ना तन्नै धरती में गाड़ दूंगा, हाले खड़ा खोड़ के, बता दी है। आपा घट जाएगा तेरे कर्मी, तू एक दिन देखी, अर कोई छुटाणिया भी नहीं पावैगा तन्नै। थारे तो घणे बढ़िया कर्म सैं मेरे, अपणा दिमाग तो खा रहा हूँ, दिमाग तै। खा रहा है दिमाग तै। भूसा कोनी भरया दिमाग में, थारा चुगली करण तै फुर्सत कोन्या। तन्नै डर है के तेरी बहू भाज जाएगी? भाज जाएगी मेरी बहू? हैं? ये सिखाई थी उसने? सिखाई थी ना ये बात सारी? इबकै मतना मार दिए मेरे, ना बाबू नै बताऊंगी तेरी सारी। इब तो थप्पड़े थप्पड़ मारूं हूँ, तेरे हाथ पां काट के टेशन पे बिठा दूंगा, भीख मांग्या करेगी। ज्यूकर मैं कहूँ ना, नू रह ले इस घर में। 5-7-10 दिन की बात सै, फूक दूंगा तन्नै, कोई ढंग का छोरा देख के गाड़ दूंगा, करवा दूंगा तेरा रिश्ता किते। ठीक है? पर तेरा सबर कोनी होंदा, सुख चैन की दो रोटी कोनी खाई जांदी तेरे इस घर में। छोरी सै, छोरी की ढाल रहा करै। 20 बार समझा रखी सै, ये हाथां में देख, 12-12 चूड़ी पहर रही है, ऊपर तै मोटे मोटे कड़े पहर लिए न्यारे। मार के फोड़ दूंगी। कोन बोल देगी मैं भी। चिड़ियाघर बना रख्या घर का। हाँ, मन्नै चिड़ियाघर बना रख्या, राक्षस तू, नरक बना रख्या तन्नै यो घर। मारे न्यारा, ले अर मार दे, ले अर मार दे। नू सोचा करते, इसकै बहू आवैगी ना, जब सारे बदले उतर जाएंगे। मन्नै के बेरा था, बैरी का गणेश आया, बहू भी इसी आवैगी जो इससे तै डरै। मैं तो नू कहूँ, भगवान, किते सुणता हो ना, ठा ले इसनै सांझ तै पहले, कसाई। बस बाबू, मेरे पै और कोन रहा जा इस घर में। भाई, रहा तो म्हारे पे भी कोन जांदा। तू कसाईवाड़ा के देख्या जा, फिर करां के, मजबूर हो रहे सां। कित जावां, कोई ठिकाणा तो कोन दिखता। के बात होगी? ठिकाणे की के बात सै? ब्याह दिया था दिया, संभाल लेगा अपना घर बार। मन्नै किमे चाहिए कोनी। रही थारी, थारे खातर तो मैं सूं। मैं आप करके खुआऊंगा, चाहे क्यूकर ए करणा पड़ियो, भूखे थोड़ी न मरांगे। कहवै तो ठीक सै भाई, घर नै राणी घण नै देख के जी तो रोज नू करै सै कि ढूंढ नै छोड़ दे, चाल चालां अपणे किते। इसतै अच्छा तो टोकरी गेर के खा लेंगे ना, तो कम से कम चैन की टूक तो खा लेंगे। चाल माँ, मेरे पे और सताप कोनी देख्या जा। तू पागल हो रहा है के? हैं? इतना समझदार हो के नै बेवकूफ वाली बात करण लाग रहा है। तन्नै नू दिखे है, मैं बहू नै छोड़ के क्यूकर चली जांगी? अरे गाम राम थूकेगा मेरे ऊपर। अक नई नई बहू थी, अपणे छोड़ कर नै चाल गई। अच्छा लागेगा नू? या शर्म ए मार रही है तमनै। इस शर्म का कारण हो रहा है यो सब किमे। भाई। इब भी कोन समझती माँ। के समझणा है अर के समझाणा रह रहा है? माँ, मन्नै देख के तदी बता। ठीक सै, जब तन्नै उसके बळे चालणा है ना, तो सीधी ए कह दे, क्यों डोंडरे करया करे? भाई, तू चाहे डोंडरे समझ ले, चाहे कुछ समझ ले। डोंडरे है माँ ये। तो मान तन्नै वो ए प्यारा लागे है, तन्नै मेरे तै तो कोई मतलब ए कोनी। मैं गलत कहूँ हूँ? वो जो कर रहा है, वो सही ए कर रहा है। मन्नै नू बता दे। अर मैं ठीक सै माँ, मैं कोनी बहस करता तेरे तै। मैं समझ गया। यो भी सही कह है। कुआं का मिंडक तो कुआं में ही रहेगा। बाहर की दुनिया ना देखणा उसके नसीब में, अर ना वो खुद देखणा चाहता, जिस तरह थम हो रहे हो इब। अर मन्नै के पड़ी है, मन्नै किमे वो है, मैं टाल कर दूंगा, बाहर रह लूंगा किते, ठीक है। बाकी सारी उम्र होगी सहन करते, करो सहन आगे भी। थमनै तो आदत होए रही है, उस बहू नै भी पड़ जाएगी नुए, चिंता ना करो। कह कह चला गया। अरे म्हारे ऊपर तो देख नै के बीतण लाग रही है, जी तो म्हारा भी फूकै है, पर नू छोड़ के जाणा क्या अच्छी बात है के? के बीते है, सही कह हो। तू एक बात बता ना, अरे खुद के घर में अर भिखारियां की जिंदगी जीण लै, अपणे तै तो भिखारी भी अच्छी, कम तै कम अपणा पेट तो शांति तै भरै सै। हमनै वा भी बाट देखणी पड़ै है, कोड़ा टूक मिलै। कोई बात ना, थम दोनों बाबू बेटे नै फैसला ले लिया तो थम मेरे लेखे जाओ, पर मैं इस घर नै छोड़ के, इस बहू नै छोड़ के नै कित्ते भी ना जाऊं। अरे दिन रात मारे पीटे जा हैं, के म्हारा हक कोनी ना बचाण का, समझाण का इसती? आज तै बचा ली? ना बचाई, कोशिश तो कर सकूं हूं ना। के कोशिश कर लेगी? इस कसाई के आगे तेरी चाल जाएगी के? कोई बात ना, चालो मत चालो, पर मैं नहीं जाऊंगी। आड़ै कूण में पड़ी दो टूक खा लूंगी, ये ना खवाओगे तो कोई बात ना, दूभर कोना हूँ। एक दो दिन में मेरी जिंदगी पूरी कोना होवै, कोई दिन काट लूंगी, पर अपणे घर नै छोड़ के मैं कित्ते कोनी जाऊं बस। बुढ़ापा में तै खुद की खराब माटी कराणी अर गैल म्हारी कराणी। इस छोरी कान्या देख ले कम तै कम, और किमे ना सोचे है तो। किस किस कान्या देखां, किस किस कान्या देखां? एक कान्या दिया, बहू है, बहू के भी फर्ज हैं, सासू हूँ मैं, छोरी के भी फर्ज है, मैं माँ हूँ। किसे फर्जां की बात कर रही है तू? अगला पूछे है तेरे तै? के चीज में तन्नै शामिल करे है अक माँ मैं यो करूँ सूं? कोई बात ना, औलाद इसी तो जरूरी थोड़ा ना माँ बाप भी इसे हो जावैं, हैं? एक गलत राह पर चाल रहा तो इसी बात हम थोड़ा ना कर सकां। ठीक कह हैं बड़े बूढ़े, गलत कोना कहंदे। इसी औलाद सासू काल मरती, आज मर जा। ठीक। तू मार के राजी तो मारे जा, पर मैं ना जाऊं। हाँ, तन्नै क्यां जाणा सै? म्हारी और गैल खराब माटी कराणी। के बात करण लाग रही थी उड़ै? वो, बस शालू ए बोल पड़ी मेरे तै। मन्नै किमे ना कही। शालू बोल पड़ी और तन्नै सुण ली, हैं? चुगली करी है ना मेरी? ना। करी है ना? साची बता दे। कुछ ना कही मन्नै। पागल हूँ मैं? दिमाग खराब है मेरा? हैं? सुणी थी मन्नै, पर तेरे मुँह सुणना चाहूँ। के बात कही उसनै तेरे ती? किमे ना कही, कहण तो लाग रही। बुराई करी है ना? अर न्यू ए कहूँ थी बस, आ संगे ना तो फिर। झूठ बोल रहा है, फिर बार बार झूठ बोल रहा है। बता, बता। सच में कुछ कोनी कही। छोड़ियो, झूठ छाया। ये बहुत हो गया बाबू, तन्नै बेरा चार थप्पड़ मारे, बड्डा है बड़, बड्डा है बड़, इसा मैंने क्या कह दिया था? थारा तो रोज का काम हो रहा है, कदे वो मार दे, तू भी तू ना किमे किमे कह दे। माँ, थारी थारी गाण लाग रे, यो भीतर घमासान माच रहा, सुणता कोनी थमनै? लोग लुगाई लड़े, हम के करां? अड़ै मैं कुट गई, उसका किमे नहीं। आज इस कहाणी नै खत्म करके ए मानूंगा। भतेरे दिन हो लिए मन्नै सहन करदे। अर ऊं भी थम जिंदे कोनी, मरे रहे हो। अरे थारी आंखां आगै थारी बहू नै पीटण लाग रह्या, थारी इतनी हिम्मत नहीं थम उसनै बचा सको अर थारे छोरे नै रोक सको। अर आज नू ए है ना बैठे बैठे देखे जाइयो, इसकी रगां में घणा जोश आ रह्या है ना, वो जोश सीळा नहीं कर दूंगा, इतना बाहर मैं भी नहीं आंदा। थम चाहो ए नू हो, एक आधा गिलास बिछ जाए इस आंगण में। मधु। मन्नै जाणबूझ के कोनी मारा, वो गलती तै मर गया। तू आई थी इसके ब्याही? इतने दिन तै यो सब होण लाग रह्या था, तन्नै मेरे तै सब किमे लको कर राख्या। एक बार मेरे तै कह तो सकै थी, अर मेरे घर में रह के इतना अत्याचार सहन करे गई, तन्नै मेरे तै बताणा जरूरी ना समझा। हर बार धोखा दिया तन्नै, हर बार सच्चाई मेरे तै छुपाई है। और मैं के करती? मन्नै डरती नै कोनी बताई तेरे तै, क्योंकि मन्नै डर था जो लाश इब आड़ै पड़ी है, या बहुत पहले पड़ जांदी। अर इब भी मन्नै जाणबूझ के कुछ ना करया, वो मेरे साथ मार पिटाई करे था, जब मेरे पे गलती तै मर गया। वो तो लिया मर बाबू। अर जै नू कहंदा हो अक मेरा बेटा राम था अर बहुत अच्छे काम करया करदा, उस तै इंसाफ दुआणा है, तो इसकी जगह सजा मैं भुगताऊंगा। किम्मे जरूरत कोन्या बाहर कोई जिक्रा करण की। अर थाने में जाके लिखवा आइए, पैड काल में तो पड़ गया। उसने जो कर्म कर राखे थे ना, उस खातर तो या बहुत छोटी सजा है, अक वो मर गया। उन कर्म तो इसे कर राखे थे, अक के बेरा कित कीड़े पड़ के मरा हो। हरीश मर गया। चुप! कोई साहबजादा कोन्या मरया, इस घर तै गंद लिकड़या है। और खबरदार सै, जो इस घर में किसे ने आंसू काढ़े तो। जाओ, खुशी तै रहो सारे। लागी टेसवे दिखाण। और तू भी अपना उड़ै फोन कर दिए, चली जाइए। बाबू, भाई नै हमेशा समझाया करते नै, ना करै बुरे काम, परिवार के गेल मिल के रह ले। उसने अपनी कदे नहीं सुनी। अर आज देख, वो इस दुनिया तै चला गया, पर बेरा नी क्यों चाह के भी आंसू ना आ रहे। नू हो रहा है जण मन पर कोई भार था, अर वो भार उतर गया हो। जण तो आज तो इस घर में खुशी तै, सुख तै रहांगे। आज तक तो सिर्फ बंधक थे। आंसू बेटा उस खातर लिकड़या करै भीतर तै, जो कोई अपना हो। पराए खातर कदे आंसू ना आया करै। अर छोड़ो इन बातां नै तो, ये बहू नै संभालो। अर बेटा, कोई जरूरत नहीं है रोण की, मैं आदमी इकट्ठे करके दाग की तैयारी करूंगा। अच्छा। जा, और आंसू नहीं, संभाल के बहू।